किपू नगरपालिका वडा नम्बर 3 समय त्वालय् च्वंगु ऐतिहासिक झिंनिदा तं व कुतिसा त्वालय् च्वंगु फल्चा हाकनं दय्‌के ज्या क्वचाःगु दु। दय्‌के ज्या क्वचाःगु झिंनिदा तं व फल्चाया वंगु वालय् उलेज्या जुल। किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनं झिंनिदा तं व फल्चाया उलेज्या यानादीगु खः। फल्चा उलेज्या लिपा जूगु ज्याझ्वःस नवासें मू पाहां मेयरं फल्चाय् च्वनाः उकियात म्वाकातयेत लिसें उकिया महत्व व गरिमा ल्यंकातुंतयेत इनाप यानादिल। लिसें फल्चायात पाय्‌छिकथं छ्यलाबुला यानाः लाज्याकथं छेँ यायेमाःगु छुं नं ज्या दःसा फल्चाय् च्वनाः यायेत नं इनाप यानादिल। थथे जुल धाःसा फल्चा ल्यंकातयेत व उकिया ज्या छ्यला नं जुइगु भलसा प्वंकादिल। ल्यू मेयर सरस्वती खड्कां फल्चा उलेज्या यायेगु धइगु सम्पदात स्थानीय समुदाययात लःल्हायेगु खः, उकिं थुकिया भाला स्थानीय समुदायं कायेमाः धयादिल। ज्याझ्वलय् मू पाहां मेयरं फल्चा दय्‌के ज्याय् ग्वाहालि यानादीपिं पुरातत्व विभागया इन्जिनियर शोभा महर्जन, स्थानीय धर्म महर्जनयात दोसलां न्हय्‌काः मतिनाया चिं लःल्हादिल। झिंनिदां ध्यबा खर्च यानाः दय्‌कूगु जुयाः उकिया नां नं झिंनिदा तं जूवंगु धइगु स्थानीयतय् धापू दु।